जय धर्मे। तो अक्कुन एम बनी आडी पद्दा जो घाघरा गुमलन पड़री, इसन दवले से धर्मेसिन और चाला आयोन और करम बाबासिन धन्यवाद चिअर की एम अक्कुन एड़पा पूजा ननोम और करम शक्ति झंडान इजतोम, एड़पा पूजा, एड़पा शक्ति मनो। तो छोटा सा एन एकासे डंडी पाड़ो और एकासे धर्मेसिन आह्वान ननर की शक्ति की आह्वान ननो, पिंकी धर्म आयो थोड़सन मेना बेद्दोम। नीन अपना परिचय चिअर की थोड़ा सा तेंगय। बनी आडी पद्दा नू इन्ना एका दवले धर्म आयोगर झंडा गड़ी नन्तआ लक्करअनर। इन्ना नाम नम्है बीच नू जो आदिवासी सत प्राकृतिक अंतर्राष्ट्रीय आदिवासी धर्मगुरु चितरंजन बाबस जो रअदस, सबिता आयो, मकरान ता जो आयोगर रअनर सरना एड़पन ता, होरमम इन्ना मिनरअर की इन्ना बनी आडी धरती नू झंडा गड़ी नना लक्करअदम। इन्ना जो धर्मेस हुरमिन इन्ना कमचकर रअदस, आसिन इन्ना नाम होरमम धर्मेसिन नामे नन्ते हुए इन्ना भजन शुरू नना लक्करअदम। तो इन्ना धर्मेस गही जो हुरमी कुछ इन्ना कमचकर रअदस, आसिन इन्ना धन्यवाद चिअते इन्ना नाम दव कुन भजनन ओरे ननोत की नाम पूजा शुरू नन्दत। बहुत ही दव लग्गी और बहुत ही सुंदर लग्गी। अवंदा बअर की एन होरमन जय धर्मेस। जय। सात धर्मे। जोर से ताली बजाते हुए। बने आडी पद्दा की धरती नू धर्मेसिन और चाला आयोन और करम बाबासिन धन्यवाद चिअर की धरम बिल्ली दगार की शक्तिशाली अक्कुन पूजा मना लक्की रई और पूजा मनो और ई शक्ति झंडा जो ईर गही एड़पा परिवार नू सुखद जीवन व्यतीत नना गे, तरक्की उन्नति नना गे, ख़द्द ख़र्रर गे, पढ़ा लिखा गे और रहन सहन हुरमी दव मना गे, इन्ना ईर गही नाम ननर की दव ले से पूजा मनो। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय सत धर्मे।